তাছাড়া অন্য কোনো উপায় নয়। তো শাস্ত্র বলছে এই কলির যুগটা হচ্ছে অত্যন্ত দোষের নিধি। তাই এই কলিযুগে যদি কেউ হরিনাম সংকীর্তন করে তাহলে অচিরে এই জগৎ থেকে সে উদ্ধার লাভ করতে পারবে এবং ভগবানের কাছে ফিরে যাবে। হরে কৃষ্ণ। আমাদের এই যে গৃহের যে কর্তা, যিনি যজ্ঞ এবং মাতৃদেবীর যে শ্রাদ্ধের আয়োজন করেছেন, ওখানে মহাপ্রসাদের আয়োজন আছে। আপনারা কেউ যাবেন না, যজ্ঞের পর মহাপ্রসাদের সবাইকে দেয়া হবে মহাপ্রসাদ। হরি বল। তাই শাস্ত্র বলছেন কলির দূষণীদের আয়োজন সুনহস্তিনে এক মহৎ গুণ কীর্তনাৎ মুক্ত সংঘর্ষ পরম ব্রজ। বলছে এই কলিযুগ অত্যন্ত দূষণ নিধি। বলছে এই কলিযুগে কোনো শুভকর্ম নাই। হয়তো অত্যন্ত ঘুর কলি এই জগৎকে আচ্ছন্ন করে আছেন। তো শাস্ত্র বলছেন এই যে কলিযুগ যদি দূষণ নিধি হয় তাহলে কলিযুগের একটা মহৎ গুণ আছে, আছে কিনা? তো কলিযুগের একটা মহৎ গুণ, সেটা কি? কীর্তনাৎ মুক্ত সংঘর্ষ পরম ব্রজে। বলছে হরিনাম সংকীর্তন করার মাধ্যমে আমরা পরম গোলক বৃন্দাবন ধামে আমরা প্রবেশ করতে পারবো। তাই সবাই আমরা সম্মিলিত ভাবে যজ্ঞ অনুষ্ঠানে সুন্দর আহুতি প্রদান করবো, ভগবান বিষ্ণুকে প্রসন্ন করবো। লাস্টে আমরা হরে কৃষ্ণ মহামন্ত্রের মাধ্যমে যজ্ঞ সমর্পণ করব, ভগবানের কাছে বিশেষ প্রার্থনা করব আমাদের যে পুষ্প মাতাজি নাকি পুষ্পবালা দেবী, উনি যেন গোলক বৃন্দাবনে গিয়ে ভগবানের সেবায় যুক্ত হয় এবং আমরাও যেন এক সময় সবাই এই জগৎ থেকে একদিন চলে যাব। তো আমরা যেন ভগবানের কাছে যেতে পারি, ভগবানের কাছে সেই বিশেষ প্রার্থনাই থাকবো। আমরা কেউ এই জগতে চিরস্থায়ী নয়, ঠিক আছে? তো এক সময় এক বাড়িতে এক ব্যক্তি মারা গিয়েছেন, ঠিক আছে? তো ব্যক্তি মারা গিয়েছেন, তার বাবা মা, তার হয়তো বাবা বা মা মারা গিয়েছেন। তো ওই বাড়ির যে ছেলে, সে চিন্তা করছে যে আমার বাবা মারা গিয়েছে, সে খুব কান্নাকাটি করছে। আত্মীয় স্বজন বন্ধু পাড়া প্রতিবেশী যারা ছিল, ওই ব্যক্তি তার স্ত্রী ছেলে মেয়ে সবাই খুব কান্নাকাটি করছে। হয়তো সেটা অল্প সময়ের জন্য 2-1 ঘন্টা কান্নাকাটি করবে, তাই নাকি? অনেক সময় কান্নাকাটি শেষ হয়ে গেছে, কিন্তু যেই বাড়ির ছেলে ছিল এ কান্নাকাটি আর থামাচ্ছে না, অজস্রে কান্না করে যাচ্ছে। তাকে সবাই জিজ্ঞেস করছে সবার কান্না থেমে গেল, তোমার কান্না কেন থামছে না? তুমি কি তোমার বাবাকে এতই ভালোবাসতে? বলছে যে না না না, আরে আমি তো বাবার জন্য কান্না করছি না। বাবা যখন মারা গিয়েছে 2-3টা সিলি দিয়েছি, তো কান্না শেষ। বাবার জগৎ থেকে চলে গিয়েছে, আমি কান্না করছি কেন এটাই তো সবাইকে বুঝতে পারছি না। বলো কি জন্য তুমি কান্না করছো? তাকে জিজ্ঞেস করার পরে সে বলছে আরে আমি তো আমার বাবার জন্য কান্না করি না, বাবা তো চলে গেছে, ঠিক আছে, তার বয়স হয়ে গেছে, বৃদ্ধ হয়ে গেছে। আমি কান্না করছি যে জম তো আমার বাবাকে নিয়ে গেছে, কিন্তু জম তো আমার বাড়ি ছিনিয়ে গেছে, লাস্টে তো আমাকে নিয়ে যাবে। হরি বল। কি জন্য কান্না করছে? যে জমদূত তার বাড়ি ছিনিয়ে গিয়েছে। তার উদ্দেশ্যটা কি? যে বাবা মনে গিয়েছে, পরবর্তীতে তো আমার মৃত্যু। সে যদি এই চিন্তা না করে যদি অন্যকে চিন্তা করতো যে আমি কৃষ্ণকে কিভাবে বাবার জন্য ভগবানের কাছে প্রার্থনা করব, সে এই জগৎ থেকে চলে গিয়েছে, সেজন্য ভগবানের ধামে গিয়ে প্রবেশ করে। এবং আমি কিভাবে ভগবানের ধামে প্রবেশ করতে পারি, আমার সেই উদ্দেশ্যটা সফল করা উচিত। কিন্তু তার উদ্দেশ্যটা কি ছিল? ভালো না খারাপ? হ্যাঁ, তার উদ্দেশ্যটা ছিল খারাপ, যে জম আমার পিতাকে নিয়ে গেছে, পরবর্তীতে আমাকে নিয়ে যেতে হবে। কিন্তু তার বাবার জন্য সে কান্না করে। আমাদের সবার উদ্দেশ্য থাকবে আজকে যে আমাদের সুজন প্রভু তার মাতৃদেবীর জন্য এত সুন্দর বৈদিক ক্রিয়াকর্মের আয়োজন করেছেন, তার মাতৃদেবীর জন্য আমরা সবাই ভগবানের কাছে প্রার্থনা করবো, উনি যেন ভগবানের ধামে গিয়ে ভগবানের সবাই যুক্ত হয়। এটাই আমাদের কাম্য থাকবে, ঠিক আছে? ওম ভূর্ভুবঃ স্বাহা ইদং বিষ্ণুং দেবং নমঃ। ওম ভূর্ভুবঃ স্বাহা ইদং চ্যুতায় ইদং নমঃ। ওম ভূর্ভুবঃ স্বাহা ইদং অনন্তায় ইদং নমঃ। ओम सहस्रशीर्षा पुरुषः सहस्रेक्षादशस्रपाद सभूमिं विशुतो विद्या अत्तादृष्टदशाङ्गुलं स्वाहा। इदं कृष्ण इदं नमः। ओम पुरुषाय तत्सर्वं जद्भूतं जच्चक्रमुदामृतशिन्य जत् अननातिरहतिः। ओम स्वाहा। इदं कृष्ण इदं नमः।
ओम नारायणक्षमैनाथिदासुपुरुषः तादस्य विश्वविद्यानि कृतादिश्यं कृतं देवीः ओम स्वाहा ओम त्रिपादयुतपुरुषः तादस्य दक्षात्मनः ततो विसङ्गदग्रं शरणशयनवीः ओम स्वाहा इदं कृष्णाय नमः ओम तस्मात् विराजजात विराजति पुरुषः शुद्धातचरितं पर्चात् भूमि अर्थपूरः ओम स्वाहा इदं कृष्ण इदं नमः ओम तस्मात् यज्ञसौवरित संवृतं विशुद्धर्जं पुनस्तथा चक्रभावनरण्यं ब्रह्मस्तुते ओम स्वाहा इदं कृष्ण इदं नमः तस्मात् यज्ञसौवरित ऋतुसमानिजग्रे चंद्रऋषिजगृतस्मदजायतः ओम स्वाहा इदं कृष्ण इदं नमः तस्मादशजन्तजीकिचुदायतः गावः जग्गिरिदस्मदस्मजतजावयः ओम स्वाहा इदं कृष्ण इदं नमः ओम तं जगवशपुकनं पुरुषं जातमकृतमजन्तु स्वादरितयश्चजे ओम स्वाहा इदं कृष्ण इदं नमः ओम जत्पुरुषेण वितुकदितकल्पयनं मुखं किमर्षुकुकारुपाद उदिच्यते ओम स्वाहा इदं कृष्ण इदं नमः ओम ब्रह्मणसमकर्षितभावरदन्न कृत्वा उरोदशपद्मं शुद्रजायतः ओम स्वाहा इदं कृष्ण इदं नमः ओम चंद्रमा मनसि जात शिक्षिषु जायत मुखादिन्द्राग्निश्च प्राणद्वय जायतः ओम स्वाहा इदं कृष्ण इदं नमः ओम नभस्त्रीकं शिशुदाय समवर्तं प्रद्दाम्रमेस्तुतलकनकल्पायनः ओम स्वाहा इदं कृष्ण इदं नमः ओम जत्पुरुषेणरिषाधिवजञ्जम् अनन्तवर्तं वशन्दर्शग्रिमैदं शरददाभिः ओम स्वाहा इदं कृष्ण इदं नमः ओम सप्तार्चन वरिद्राय त्रिशात्वशमिन्द्रित्वा दिवाजनं तस्मनवदनं पुरुषं पशुः ओम स्वाहा इदं कृष्ण इदं नमः ओम यज्ञेन जगजन्त देवस्तानि धर्माणि प्रथमान् स्वेनः तेहनहं महिमा स्वतंत्र तत्र पूर्व शब्द षष्ठी देवः ओम स्वाहा इदं कृष्ण इदं नमः ओम भूर्भुवः स्वाहा इदं विष्णुवेदं नमः ओम भूर्भुवः स्वाहा इदमच्युत इदं नमः ओम भूर्भुवः स्वाहा इदं नारायण इदं नमः ओम भूर्भुवः स्वाहा इदं अनन्त्वाय इदं नमः ओम शारदरम कृष्ण सच्चिदानंद विग्रह अनादिरादि गोविंद सर्वकारण कारणं गोविंदमादि पुरुषं तमहं प्रज्वामि ओम स्वाहा इदं कृष्ण इदं नमः चिन्तामणिपुरपकल्पसुकल्पवृक्षः लक्ष्वावितेजसुरवीरविपालयन्तं लक्ष्मीशतसहस्रशीप्रमाणं गोविन्दमादिपुरुषं तमहं व्रजामि ओम स्वाहा इदं कृष्ण इदं नमः आलिकचन्द्रशोधवनमल्लवंशीः रत्नाङ्गप्रणीकिलिकलाविलासं शमन्त्रिमण्डललेपनियतप्रकाशयं गोविन्दमादिपुरुषं तमहं व्रजामि ओम स्वाहा इदं कृष्ण इदं नमः मेनोकनन्तमरविन्दं दलायतक्षु बर्हावतं शमश्रुताम्बुदसुन्दराङ्गं कन्दर्पपुटिकमनीयविशेषशोभं गोविन्दमादिपुरुषं तमहं व्रजामि ओम स्वाहा इदं कृष्ण इदं नमः अंगानि यस्य सकलेन्द्रियोतिप्तिमन्तिः प्रशान्ति प्रान्ति कलयन्ति चिरं जगन्ति आनन्द चिन्मय स्वरूप जलविग्रहस्य गोविन्दमादिपुरुषं तमहं व्रजामि ओम स्वाहा इदं कृष्ण इदं नमः अद्वैतमच्युतनादि अनन्तरूपं मध्यं पुराणपुरुषनवजोगनं च
विदेशि सुदुर्लभमदुर्लभयत्नभुक्तो गोविन्दमादिपुरुषं तमहं व्रजामि। ॐ स्वाहा। इदं कृष्ण इदं नाम महा प्रेमान्यनचित भक्ति विलोचन सन्तोषदृशेषु विलकवयन्ति जत्क्षेम सुन्दरयनन्त गुणरूपं गोविन्दमादिपुरुषं तमहं व्रजामि। ॐ स्वाहा। इदं कृष्ण इदं नाम महा ॐ भूर्भुवः स्वाहा। इदं विष्णु इदं नाम महा ॐ भूर्भुवः स्वाहा। इदमच्युत इदं नाम महा ॐ भूर्भुवः स्वाहा। इदम् अनन्त्वा इदं नाम महा ॐ कुमुग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखः नरसिंहं विषणं भद्रो मृत्युनमामहं स्वाहा। इदं नरसिंह इदं नाम महा ॐ कुमुग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखः नरसिंहं विषणं भद्रो मृत्युनमामहं स्वाहा। इदं नरसिंह इदं नाम महा ॐ कुमुग्रं वीरं महाविष्णु ज्वलन्तं सर्वतोमुखः नरसिंहं विषणं भद्रो मृत्युनमामहं स्वाहा। इदं नरसिंह इदं नाम महा ॐ श्रीमाता प्रयनिधिनिकेतन चक्रपाणि भुगेन्द्र भुगमणि रञ्जितो पूर्णमुत्रे जोगीश शश्वत शरण्यं भवाद्भुतः लक्ष्मी नरसिंह मम देहि करलावलम्बं स्वाहा। इदं नरसिंहाय इदं नाम महा ॐ नरसिंहाय विद्महे तीक्ष्णंसदाय धीमहि तन्नो नरसिंह प्रचोदयात् स्वाहा। इदं नरसिंहाय इदं नाम महा ॐ नरसिंहाय विद्महे तीक्ष्णंसदाय धीमहि तन्नो नरसिंह प्रचोदयात् स्वाहा। इदं नरसिंहाय इदं नाम महा ॐ नरसिंहाय विद्महे तीक्ष्णंसदाय धीमहि तन्नो नरसिंह प्रचोदयात् स्वाहा। इदं नरसिंहाय इदं नाम महा ॐ नरसिंहाय विद्महे तीक्ष्णंसदाय धीमहि तन्नो नरसिंह प्रचोदयात् स्वाहा। इदं नरसिंहाय इदं नाम महा ॐ नमो भगवते श्री महानरसिंहाय दृष्टाय करलाय वदनाय जलरूपाय भजनकाय जलमालिने मम विज्ञान पचमुच मम भयान विन्दि मम शत्रु न विद्रवे मम सर्वनिष्ठान प्रपन्ये चतुर्जटानान चिन्ते मम सर्वनिष्ठान प्रिय माम रक्ष तत् स्वाहा। इदं नरसिंहाय इदं नाम महा ॐ नमः भगवते श्री महानरसिंहाय दृष्टाय करलाय वदनाय जलरूपाय भजनकाय जलमालिने मम विज्ञान पचमुच मम भयान विन्दि मम शत्रु न विद्रवे मम सर्वनिष्ठान प्रपन्य चतुर्जटानान चिन्ते मम सर्वनिष्ठान प्रिय माम रक्ष तत् स्वाहा। इदं नरसिंह इदं नाम महा ॐ नरसिंहाय स्वाहा। इदं नरसिंहाय इदं नाम महा ॐ महानरसिंहाय स्वाहा। इदं महानरसिंहाय इदं नाम महा ॐ दिव्यनरसिंहाय नमः स्वाहा। इदं दिव्यनरसिंहाय इदं नाम महा ॐ महाबलाय नमः स्वाहा। इदं महाबलाय इदं नाम महा ॐ उग्रनरसिंहाय नमः स्वाहा। इदं उग्रनरसिंहाय इदं नाम महा কাজ করে না এই স্পিকার মুন্না हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे राम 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 हरे हरे।
ओम नरसिंहाय स्वाहा, ओम महानरसिंहाय स्वाहा, ओम दिव्य नरसिंहाय स्वाहा, ओम महाबलाय स्वाहा, ओम उग्र नरसिंहाय स्वाहा, ओम महादेवाय नमः स्वाहा, ओम स्तंभुजाय नमः स्वाहा, ओम उग्रलोचनाय नमः स्वाहा, ओम रुद्राय नमः स्वाहा, ओम सर्वदूताय नमः स्वाहा, ओम श्रीमनाय नमः स्वाहा, ओम जगनंदाय नमः स्वाहा, ओम त्रिविक्रमाय नमः स्वाहा, ओम हारिणी नमः स्वाहा, ओम कुलाहलाय नमः स्वाहा, ओम चक्रेण नमः स्वाहा, ओम विजयाय नमः स्वाहा, ओम जयवर्धनाय नमः स्वाहा, ओम पंचननाय नमः स्वाहा, ओम परम ब्रह्माय नमः स्वाहा, ओम अगुराय नमः स्वाहा, ओम गुरुविक्रमाय नमः स्वाहा, ओम जलन्मुखाय नमः स्वाहा, ओम जलमालिनी नमः स्वाहा, ओम महाप्रभुवाय नमः स्वाहा, ओम नितिलक्षाय नमः स्वाहा, ओम शस्त्रक्षाय नमः स्वाहा, ओम दृढ़निरीक्षाय नमः स्वाहा, ओम प्रतापनाय नमः स्वाहा, ओम मादनक्षदाय नमः स्वाहा, ओम दिव्यविग्रहाय नमः स्वाहा, ओम चंद्रगुपिनी नमः स्वाहा, ओम सदाशिवाय नमः स्वाहा, ओम हिरण्यकशिपुरदंशिनी नमः स्वाहा, ओम दत्तनंजनाय नमः स्वाहा, ओम गुणभद्राय नमः स्वाहा, ओम महाभद्राय नमः स्वाहा, ओम बलभद्राय नमः स्वाहा, ओम सुभद्राकाय नमः स्वाहा, ओम करलाय नमः स्वाहा, ओम विकरलाय नमः स्वाहा, ओम विकरताय नमः स्वाहा, ओम सर्वपत्रिकाय नमः स्वाहा, ओम सुमराय नमः स्वाहा, ओम त्रिलोकात्माय नमः स्वाहा, ओम ईशाय नमः स्वाहा, ओम सर्वेश्वराय नमः स्वाहा, ओम विभुवाय नमः स्वाहा, ओम भैरवडम्बराय नमः स्वाहा, ओम दिव्याय नमः स्वाहा, ओम अच्युताय नमः स्वाहा, ओम कौबिनी नमः स्वाहा, ओम माधवाय नमः स्वाहा, ओम अध्यक्षजाय नमः स्वाहा, ओम अक्षराय नमः स्वाहा, ओम सर्वाय नमः स्वाहा, ओम वनमालिनी नमः स्वाहा, ओम वरप्रदाय नमः स्वाहा, ओम दिशंबराय नमः स्वाहा, ओम अद्भुताय नमः स्वाहा, ओम बब्बाय नमः स्वाहा, ओम श्री विष्णुभ्ये नमः स्वाहा, ओम पुरुषोत्तमाय नमः स्वाहा, ओम नगस्राय नमः स्वाहा, ओम नगस्रयाय नमः स्वाहा, ओम सूर्यज्योतिर्णी नमः स्वाहा, ओम सुरेश्वराय नमः स्वाहा, ओम सहस्रबाहुवाय नमः स्वाहा, ओम सर्वज्ञाय नमः स्वाहा, ओम सर्वसिद्धिपदकाय नमः स्वाहा, ओम वज्रनष्टदाय नमः स्वाहा, ओम वज्रणकाय नमः स्वाहा, ओम महानंदाय नमः स्वाहा, ओम परमतपाय नमः स्वाहा, ओम सर्वमंत्रगुरुपाय नमः स्वाहा, ओम सर्वमंत्रविद्रकाय नमः स्वाहा, ओम अव्यक्ताय नमः स्वाहा, ओम सुदीप्ताय नमः स्वाहा, ओम भक्तवत्सलाय नमः स्वाहा, ओम वैशाखशुक्लदूताय नमः स्वाहा, ओम शरणागतवत्सलाय नमः स्वाहा, ओम उदारकिरीटिने नमः स्वाहा, ओम पुण्यात्माय नमः स्वाहा, ओम महात्माय नमः स्वाहा, ओम चंद्रविक्रमाय नमः स्वाहा, ओम विजत्रेयाय नमः स्वाहा, ओम प्रभुज्याय नमः स्वाहा, ओम भगवनाय नमः स्वाहा, ओम परमेश्वराय नमः स्वाहा, ओम श्रीवशंशाय नमः स्वाहा, ओम श्रीनिवासाय नमः स्वाहा, ओम जगद्वीपिने नमः स्वाहा, ओम जगत्मयाय नमः स्वाहा, ओम जगत्पलाय नमः स्वाहा, ओम जगन्नाथाय नमः स्वाहा, ओम महाकगाय नमः स्वाहा, ओम वीरभवत्वाय नमः स्वाहा, ओम परमात्मने नमः स्वाहा, ओम परम ज्योतिषे नमः स्वाहा, ओम निर्गुणाय नमः स्वाहा, ओम निकेश्वरणे नमः स्वाहा, ओम परम तत्वाय नमः स्वाहा, ओम परम धनाय नमः स्वाहा, ओम सच्चिदानंद विग्रहाय नमः स्वाहा, ओम वीराय नमः स्वाहा, ओम लक्ष्मी नरसिंहाय नमः स्वाहा, ओम प्रहलाद बलकाय नमः स्वाहा। हाथ जोड़ कर बोलें ओम जत्करम परिवेष्टम मात्रहीनंच जद्भवे पुण्य भवतु तत्सर्वं तत्प्रसादतु श्रीश्वरः। ओम स्वाहा। इदं नरसिंहाय इदं नमः। ओम सुदर्शनाय विद्महे माज्जलाय धीमहि तन्नो चक्र प्रचोदयात्। स्वाहा।
इदं सुदर्शनाय नमः। ओम सुदर्शनाय विद्महे महाज्वलाय धीमहि तन्नो चक्र प्रचोदयात् स्वाहा। इदं सुदर्शनाय नमः। ओम श्रीं लिंग लिंग कृष्णाय गोविंदाय गोपीजन वल्लभाय परमपुरुषाय परमात्मा